जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों परी अउ मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग म जम्मो संगवारी के स्वागत हे, जोहार हे। तो संगवारी हो, आज ये तुलसी पूजा, मतलब कि संगवारी हो, देव उठनी एकादशी के हार्दिक शुभकामनाएं एवं गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, मोर ब्लॉग म आप मन बने रहो। तो सबसे पहली संगवारी हो, एकरा हमन बनावत हन रंगोली मिलके। तो आप मन ब्लॉग म बने रहो, तो आप मन ल पूरा पूरा पता चलही संगवारी हो। फिर संगवारी हो, ये देखो कंप्लीट हो चुके हे मोर हा। अउ ए साइड अम्मा अउ मैं मिलके बना रहे हन संगवारी हो, आप मन देख सकत। तो अम्मा थोड़ा सा बचे, और ओकरो भी कंप्लीट हो गए। तो आप मन ला कैसे लगत हे, तो कमेंट करके जरूर बताना संगवारी हो। फिर संगवारी हो, एकरा तुलसी रानी बर बनाए हन, चौक पूरे हन। फिर संगवारी हो, ओकर बाद मैं हा एकरा छोटे से छन्नी रहिसे, ओमा मैं पूरा साइड साइड में लगात रहे हूँ। तो एकरा बैठे हूँ संगवारी हो मैं हा, काबर कि एकरा मैं हा लगात रहे हूँ संगवारी हो, पूरा छप्पा छप्पा मारत रहे हूँ, तेकरा बैठे रहे हूँ मैं हा। अउ संगवारी हो, आप मन ल पता है, इति ना बंदर बहुत परेशान करके रखथे। तो ए साइड बंदर भी बहुत ज़्यादा मात्रा में है संगवारी हो। तो वही चीज़ ला मैं हा बात करत रहे कि बंदर बहुत, बंदर बहुत बोल के, तो वही चीज़ बात होत रहिसे संगवारी हो। अउ अम्मा देखो डंडा ल धर के हकालत हवय, अउ मैं हा एती बनात रहे हूँ, तो भी बार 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 आत रहिस, काबर कि बंदर भी बहुत ज़्यादा, जैसे बहुत ज़्यादा मात्रा में परेशान करत रहिस संगवारी हो। आप मन कति बंदर है कि नहीं, कमेंट करके जरूर बताना। तो मैं सिर ला ढक ले हूँ, काबर कि संगवारी हो बंदर मन उछल कूद करत रहिसे, पूरा धूल धक्कड़ पेट के उड़त रहिसे, तो सिर ढक चुके हूँ, एकरा आप मन देख सकत हा। अउ मैं लग गए हूँ अपन काम में। तो चलो संगवारी हो, आप मन ला दिखात हो, ये देखो संगवारी हो, छप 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 कर चुके हैं। और देखो ऊपर में आप मन ला बंदर दिखत होही संगवारी हो, देखो कैसे परेशान करत हे, बहुत परेशान करत हे संगवारी हो। और ये देखो संगवारी हो, साइड साइड में मस्त मैं लगा दिए हूँ। अब संगवारी हो, ये देखो, यह एक दो दिन पहली के वीडियो संगवारी हो, तो मैं सोचेंव डाल देना चाहिए। तो ये देखो, अम्मा बर हमन साड़ी ले गे रहेन, आप मन देख सकत ह, यह पटोला साड़ी संगवारी हो, जो अभी अभी बहुत चलत हे पटोला साड़ी। मोला पसंद आइसे, रेड के भी साड़ी बहुत पसंद आइसे। तो अम्मा हा तुलसी विवाह बर रखूँ बोल के एक ठो रेड वाला साड़ी और एक ठो पटोला साड़ी रखी संगवारी हो। तो हमन साड़ी वगैरह देखत हन। तो चलो, आप मन भी हमर साथ में देख लो फटाफट फटाफट। कपड़ा मन ला छू छू के मैं देखत रहूँ, तो मैं कहत रहूँ, मोला ये साड़ी पसंद आइसे। तो अम्मा कहते, "तैं जान दे कसना साड़ी तुमन ला पसंद आथे," कहिके। तो हमन भी साथ में गे रहेन। फिर संगवारी हो, ये देखो, रंगोली बनाए के बाद ना इतना सारा काम बढ़ गइसे कि मरा भी जी ऐसे नरियल वगैरह फोड़ी संगवारी हो, तो वह क्रश करत हे। और मैं हा एती बर संगवारी हो, देखो, सिंघाड़ा ला भुनत हा और साथ ही साथ में भी हम इलायची वगैरह ला मैं भी देखो संगवारी हो, सिंघाड़ा के हलवा संगवारी हो, कुचर ले हूँ, कद्दूकस नहीं करे हूँ। और देखो संगवारी हो, सिंघाड़ा के हलवा बनात हूँ मैं हा। कुछ इस तरह के हे। एम बादाम वगैरह भी पीस पिसा के रख चुके हूँ मैं हा। फिर संगवारी हो, आप मन देख सकत ह, खोवत हो मैं हा। फिर एमा ना मोला दूध डालना है संगवारी हो, मस्त अच्छी तरह से हो गे हवय। तो गाड़ी के आवाज आथे तो बिल्कुल भी मत सुनिहा आप मन। और ये देखो संगवारी हो, छान के दूध ला मैं डालत हूँ मैं, थोड़ा सा रख दिए हूँ। फिर संगवारी हो, मैं एमा डालने वाला हूँ, चलो आप मन दिखा दो फटाफट। एमा संगवारी हो, नारियल के बुरादा डालत हूँ, देखो मराबी की छीले तेला। फिर ओमा है किशमिश वगैरह है संगवारी, नहीं किशमिश नहीं, काजू हे, बादाम हे संगवारी हो, इलायची हे, वही सब ला डाल के ये देखो मिक्स करत हूँ मैं हा। तो बने रहो मोर ब्लॉग में आप मन। तो संगवारी हो, एकरा देख सकत ह आप मन, मैं हा एकरा थाली ला रख दिए हूँ और फटाक से कढ़ाई लेके ये देखो आ गे हूँ और एमा मैं हा डालने वाला हूँ संगवारी हो, बनाए हूँ तेला। और सिंघाड़ा के हलवा कुछ इस तरह से तैयार हो गे। एला मैं हा जैसे हमन बनाथन संगवारी हो सूजी के हलवा, तो ओला सेव करे बर हमन रख दिए रहिथे ना, वैसी कुछ ए हा रहिथे संगवारी हो। और काला काला पसंद हे आप मन कमेंट करके बताहू। तो संगवारी हो, देखो शाम के, फाइनली शाम के समय संगवारी हो दिया बत्ती लगा दे हन। देखो अब पूजा वगैरह नहीं होय, दिया बत्ती बस ला मस्त गली अंगना म करे हन संगवारी हो। ये देखो संगवारी हो, आप मन ला कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताना, जरूर बताना, जरूर बताना संगवारी हो, है ना। तो कुछ इस तरह से तैयार हो चुके हैं। ये देखो, अब मैं भी रूम में रख दे हूँ संगवारी हो। तो ये देखो जलत हे मस्त, फिर एक साइड भी दुआरी साइड में रख दिए हूँ। तो आप मन ला कैसे लगे संगवारी हो कमेंट करके बताना। और एकरा संगवारी हो, आप मन देख सकत हा बहुत ही सुंदर बने हे एकरा। फिर संगवारी हो, ओकर बाद हमन पूजा पाठ करे बर एकर जल वगैरह लेथन, काबर के सब चीज़ लेवा गे संगवारी हो, तो जल वगैरह भरत रहेन वही मा। तो ये देखो, अब पूजा स्टार्ट होथे। अम्मा बैठे रहे संगवारी हो, अउ मैं अउ मरावी जी रहेन। तो अम्मा कहते, "कभी भी तुमन दुनों कोई जोड़ा जोड़ा बैठथा, तो गमछा ला रख ले करा साथ में," अइसे कहिके बोलत रहिसे। ओकर बाद हमन जो भी है संगवारी हो, पूजा के प्रक्रिया प्रारंभ करत हन, तो बने रहो, चलो मोर ब्लॉग में अच्छी तरह से। अउ आप मन कति कैसे पूजा पाठ करथव, कमेंट करके बताना। हमर कति इसने पूजा पाठ करथे, अउ कुछ कुछ ला बताइसे संगवारी हो, तो वही सब चीज़ ला करेन हमन। तो बने रहो मोर ब्लॉग में, अउ मस्त मजा लो वीडियो के आप मन। अउ नवा आए हो मोर चैनल में, तिमन जाके फटाफट सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, अउ जेमन देखत तहु मन शेयर करे झन भुला करा भाई, है ना। तो चलो संगवारी हो, बने रहो मोर ब्लॉग में। ये देखो संगवारी हो, एकरा हमर पूजा पाठ होवत हे संगवारी हो। आप मन देख सकत हव मस्त फटाफट। अउ कुछ कुछ सामान ला भुलात रहेन, तेला लेके देखो अम्मा गे संगवारी हो ले बर। तो हमन सब पूजा पाठ के विधि चालू प्रारंभ कर दिए हैं, जैसे कि आप मन देखे हो। अउ कुछ कुछ सामान ला भूल गए हैं, तेला अम्मा ह लेके आत हे। तो आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। ये देखो आगे कुछ कुछ सामान जो कि भूल गए रहेन, ते वाला सामान है, है ना। तो आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, सबसे बड़ी बात ये कि आज ना मरावी जी उपवास संगवारी हो, तुलसी विवाह के, तुलसी विवाह मा मरावी जी भी मोला कहिसे कि दोनों कोई साथ में रहिबो कहिके। तो मैं सोमवार के रह चुके संगवारी हो, और इतने से थोड़ा सा तबीयत भी ठीक वगैरह नहीं रहिस, तो मैं केहेंव नहीं रह पाऊँ जी सर, अइसे केहेंव। तो फिर मरावी जी बोलिस कोई बात नहीं, मैं रहूँ उपवास बोलिस। तो मरावी जी हा उपवास रहिसे संगवारी हो। तो हमन देखो कुछ इस तरह से, पहली बार है मरावी जी हा उपवास संगवारी हो। तो कुछ इस तरह से पूजा पाठ करत हन हमन। तो चलो संगवारी हो, मोर ब्लॉग में बने रहो। और अम्मा भी देखो पूजा पाठ करत हावय। हमन कर लियन, ओकर बाद वो कहिसे कि लेन तो पहली कर लेवा, बाद मैं करूँ कहिके। तो देखो अम्मा भी मस्त पूजा पाठ करत हे, हमन पूजा पाठ करत हन संगवारी हो। तो बने रहो मोर ब्लॉग में आप मन। फिर संगवारी हो, ये देखो हाथ के छप्पा छप्पा लगात हे, मतलब कि जो मंडप बनाए रहिस संगवारी हो, तेला पिउराथे। तो ये देखो पिउरा ले रहिस अम्मा, त फिर मोला दिसे, तो मैं भी एकरा पिउरावत हवा। आप मन देख सकत ह संगवारी हो। ओकर बाद तुलसी जी के शादी करबो हमन, अभी होई ही हे, शादी करबो संगवारी हो। तो बने रहो मोर ब्लॉग में आप मन। फिर संगवारी हो, सब विधि विधान हो गिस, ओकर बाद हमन सात बार भांवर किंदरे हन, तो अम्मा कहत रहिसे जोड़े जोड़े रहिथे त भांवर किंदरे करा कहिके, तो हल्दी सुपारी रहिसे संगवारी हो, पीला चावल, एक रुपया सिक्का, तो वही ला ही पकड़ के मैं हा घूमे हव, सात भांवर घूमे हव संगवारी हो। तो वीडियो ज़्यादा लंबा हो जाही कहिके ना संगवारी हो, बहुत कुछ ला काटना पड़थे वीडियो, है ना। तो वही सब चीज़ ला मैं हा काट वाट दे हव, तो बने रहो मोर ब्लॉग में संगवारी हो आप मन। तो संगवारी हो, हमन पूजा पाठ कर चुके हन। माचिस लाइटर में नहीं बने का जी? ए, देखा रहे का तेरे ऊपर देख। ओ दो, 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 मौली धागा में। छोटे वाला का है? हाँ, बड़े वाला नहीं हो ना, फटते नहीं। हाँ। ऐसे नहीं होते। ये ले। टांग में फेंक। ना, अइसने रेंगते रहितिस, रेंगते, आंसू के बने फूटत हे। हाँ। और के हको के, ये दे, देख, इसमें नहीं फूटत। दे भैया, एक फुलझड़ी, एक ठो दे मोला। मोरो वीडियो बना। एक मतलब इतना, एक जगह रख के फिर फेंकी। गरम रहिथे ना यहाँ, तेकर सेती। अरे, वो आधा हो गया, हम देख। ये ले। ये ले ना। अनारदाना जरा। झिंगा लाला, झिंगा लाला। मजा आ गिस। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतना तक ही रही। वीडियो अच्छी लगी तो आप मन लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो, सब्सक्राइब कर दो संगवारी हो, और साथ ही साथ बेल आइकन घंटी ल बजाए बर बिल्कुल भी झन भुला। और नवा हो तेन सब्सक्राइब करके जाओ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, शुभ रात्रि।